तथा यदृष्णवे उभाभ्यां मुदते नमो बाहुभ्यां तव धनवने मानो महन्तमतमानो भ्रकं मानो क्षन्तमतमानो क्षितं मानो वदेः पितरं मोतमातरं मानः प्रियासनमो रुद्ररीरिका मानसो केतनये मानायुके मानो घोकमानो अस्मे खुरीरिका मानो वीरानुद्रभामिनो वधिरविग्मन्तः सतमितवाहवामहे नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः स्विञ्जरात्मके मदे पदीनां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतने पुष्टानां पतये नमो नमो बबलसाय व्याधिने नानां पतये नमो नमो भवसहिते जगतां पतये नमो नमो रुद्राय तदाय नक्षत्राणां पतये नमो नमः सूताय हन्ते वनानां पतये नमो नमो रोहितासपते वृक्षाणां पतये नमो नमो भवंसविकताय औषधीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिज्यकक्षाणां पतये नमो नमो चिरघोकाय क्रमते ते पदीनां पतये नमो नमः कृष्णाय ते याधावते सत्वानां पतये नमो नमः सहमानाय निव्याधिनाभ्याधिनीनां पतये नमो नमो निकंगिणे ककुभायस्ते नानां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्याणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निखंगिणे कुदमते तस्कराणां पतये नमो नमः सकाभ्यो जगागुं सदभवमकृतां पतये नमो नमो